कैसे लगिस पिक्चर बतावा? अच्छा, पिक्चर, अच्छा, देखे बर आए गा रे, बोरहा हो गे गा मोला तो। हाँ। बहुत जबरदस्त हे, सुने हन, है ना? अच्छा, सुने हो? हाँ। सुन के आप मन पिक्चर देखे ला, बता का का सुने हो, बताओ। अरे कौन बताए? सोशल मीडिया में देखेन भाई, इतना जबरदस्त एकर शोर हे, हाँ। जेकर कोई सीमा नहीं हे, हाँ। है ना? लगथे छत्तीसगढ़ निर्माण के बाद एक छइयां भुइयां आए रहिस, मोर छइयां भुइयां, हाँ। ओकर बाद ये फिल्म आए हे, जेकर शोर ना पूरा छत्तीसगढ़ समेत पूरा भारत देश में फैल चुके लगथे मोला, है ना? हाँ, सही बात बोल रहे हो भैया आप मन तो। लेकिन रियल बात का हे, हमन जब देखबो तब समझ में आही। हाँ। आज लेकिन जो भीड़ दिखत हे, तेकर हिसाब से बल्लू भाई और महिमा, हाँ। जो बिटिया आए हे, हाँ। है ना, हकीकत में उनके जो रोल में ना, जी, जी। बहुत दम हे। हाँ। तभे इतना पब्लिक जो हे आज, हाँ। आठवां नौवां दिन हे, हाँ। ओकर बावजूद भी इतना पब्लिक आज देखत हे, बहुत, हाँ। अच्छा लगत हे। और ये हमर छत्तीसगढ़ के लिए गौरव की बात है कि हमर छत्तीसगढ़ में भी ऐसे कलाकार हैं और ऐसे, हाँ। फिल्म बनाने वाले जो निर्देशक हैं, हाँ। प्रोड्यूसर हैं और बहुत सारे कलाकार हैं, जेके लिए बहुत सारे गर्व की बात है, हाँ। भाई, हमला गर्व होत हे। हाँ। और आज आहन हमला बहुत अच्छा लगत हे, हाँ। मूवी देखो तब समझ में भैया, आएगा। नया पिक्चर लेकिन हाँ। साथे साथ में ये जितना भी टीम है, डोली लेके आजा के जितना भी टीम है, हाँ। सब ला बहुत बहुत बधाई देना चाहत हूँ, शुभकामना देना चाहत हूँ कि, हाँ। ओकर फिल्म जो है इतना अच्छा चलत हे, है ना, हाँ। पब्लिक के दिल में राज करत हे, हाँ। ऐसे ही राज करते रहे। अच्छा, हीरो हीरोइन ला जानथव का आप मन? हाँ, हीरो भाई किशन सेन, हाँ। मशहूर सिंगर, हाँ, है ना? हाँ। सिंगर के साथ में, हाँ। मल्टी टैलेंट है, जी। सिंगर के साथ में आज एक्टिंग के क्षेत्र में भी अपन, हाँ। कला पहला कदम रखे हे, पहला कदम। वैसे ही महिमा, हाँ, मंजिमा सांडिल। महिमा बिटिया जो, हाँ, भी है, है ना? हाँ। वो भी अपन कला के क्षेत्र में अपन, हाँ। दिखा और साथ ही वो प्रोड्यूसर भी नया नया है और डायरेक्टर भी नया है। हाँ। लेकिन भैया, मैं आप मन ला दावा करत हूँ, आप मन निराश नहीं हो, फिल्म में एक शिक्षाप्रद हवय फिल्म में। कोई बात नहीं और भाई, साथ ही लेकिन जो फिल्म के साथ में जो नीति और नियत लेके जो फिल्म बना है, जी। एक जन कल्याण के लिए, हाँ। ओकर से मोर दिल गदगद हो गया। मैं अपन परिवार लेके ना, जी। पूरा आज आया हूँ मैं इसी, हाँ। नाम से, है ना? अच्छा। खासकर। अच्छा, का नाम है भैया आप मन के शुभ नाम? मोर नाम भाई दुलीचंद गायकवाड़ है। हाँ, कहाँ से आए हो? मैं तो वैसे धमतरी जिला के रहने वाला हूँ, लेकिन, हाँ। फिलहाल ना, बोरिया खुर्द में रहता हूँ, है ना? हाँ, टिकट वगैरह मिल गए भैया? नहीं, टिकट मिले नहीं, अभी ले बर गए हैं। अच्छा। ये ले लिए टिकट। चला ठीक है, बढ़िया एंजॉय करा, फिल्म देखा।